ओह् मिगी शरीरिक रूप ने इन्ना निं मारदे हे, पर हमेशा धमकांदे हे। मिगी याद ऐ उं'दा अपनी मुट्ठी मेरे मूंह अग्गें तानना, हर बारी जिसलै में ऐसा किश करदी जेह्ड़ा ओह् नेईं चांह्दे हे। ओह् डर हमेशा रौंह्दा हा मनै च। कन्नै अज्ज तक में सैह्न निं करी सकदी जे कोई अपना हत्थ मेरे मूंहै नेड़े आंदा ऐ। में गलांदी ही, "एह् ना करा।" ओह् इक नियंत्रक ऐ। सारा किश उं'दे होना चाहिदा, जरूरी हा। शोशन करने दे कन्नै ओह् वैसे बी बहुत बुरे हे। ओह् हर चीजा पर काबू चांह्दे हे। ओह् सौन चांह्दे, साकी सौना पौंदा। ओह् जागदे, साकी जागना पौंदा। टीवी पर ओह् दिक्खना पौंदा जेह्ड़ा ओह् दिक्खना चांह्दे, साकी ओही खाना पौंदा जो उन्हां गी चंगा लगदा, कन्नै उं'दी अश्लील चुटकलेआं पर हस्सना पौंदा। ओह् अक्सर गुस्से च रौंह्दे, कन्नै असां गी डर लग्गेआ रैंह्दा ऐ कि ओह् असां पर गुस्से हन। इक होर गल्ल जिसगी मिगी हमेशा विरोध करना पौंदा, जे में कुसै कन्नै होआं, कन्नै ओह् कोई कि जिसदे में नेड़े होआं, ओह् गुस्से च होंदे, कन्नै आदतवश में सोचने लगदी कि हून में केह् कीता ऐ। तां मिगी आपूं गी एह् गलांदे समझाना पौंदा, जेह्ड़ा ठैह्र, प्रभु दे राज च ओही म्हान गल्ल ऐ। तुं'दे कोल इक चुनाव होंदा ऐ। तुं'दे गी प्रतिक्रिया करन दी लोड़ निं होंदी। तुस आपूं गी प्रतिक्रिया करदे होए फड़ी सकदे ओ पुरानी आदत अनुसार, कन्नै तुस कम्म करी सकदे ओ प्रभु दे वचन अनुसार। में उसदे कारण आपूं ने शर्मिंदा होने लगी जेह्ड़ा मेरे कन्नै होए करदा हा, कन्नै में बड़ा कल्लापन मसूस करदी ही। ओह् शनिचरवारी रातीं मिगी आपूं सौगी बाह्र चली जंदे हे, जिसलै में किशोरी ही, जित्थै ओह् खूब नशा करदे हे, कन्नै ओह्दे बाद गड्डी च पिछली सीट उप्पर बेही के मेरे कन्नै सहवास करदे हे। इक बारी पुलिस ने फड़ेआ, मिगी लग्गेआ कि मेरी कोई मदद करंग। में बड़ी खुश ही। पर उ'न्नै मेरे पिता ने गड्डी दे बाह्र किश गल्ल कीती, कन्नै आखिर च मेरे पिता ने मिगी गलाया कि में उसने गलाया कि तूं मेरी रिश्तेदार ऐ, कन्नै उ'न्नै वादा कीता ऐ कि ओह् साकी जान देंगा जे में उसी तेरे कन्नै संभोग करन देंगा। इस आस्तै तेकी एह् करना होग, कैंह् कि जे तैं एह् निं कीता तां साकी जेल जाना पौंग। पर प्रभु दा धन्नवाद कि उस पुलिस आह्ले दी रेडियो पर उसी बेल्लै फोन आया, कन्नै में बाल-बाल बची गेई। में केई बारी अपने रिश्तेदारां गी दस्सने दी कोशश कीती, पर उन्हां सारें ने गलाया कि उन्हां गी मेरे पर विश्वास निं हा, कैंह् कि ओह् हस्तक्षेप निं करना चांह्दे हे। इक बारी मेरी मां अस्पताल च ही, तां में अपने पिता गी लंबी चिट्ठी लिखी, कन्नै उन्हां गी दस्सेआ कि एह् सब मिगी किन्ना गंदा मसूस करांदा ऐ, कन्नै उ'न्नै उस अनुभूति तो मुक्ति आस्तै मिगी दिनै च केई बारी न्हाना पौंदा ऐ। में जिन्नी होई सकै हिम्मत कीती ही उस चिट्ठी च ओह् सब बंद करने आस्तै गलान दी। ओह् रातीं कम्म करदे हे, सो अद्धी रातीं घरै आंदे हे। ओह् बड़े गुस्से च बकदे होए कन्नै बेसिर पैर दियां गल्लां करदे होए आए। इस आस्तै मिगी डर दे कारण उन्हां तो माफी मंगनी पौंदी, कन्नै गलाना पौंदा हा कि मिगी उन्हां गी चिट्ठी नेईं लिखनी चाहिदी ही। इस आस्तै आखिर च एह् होएआ कि जिसलै में बड़े लोकां तो मदद मंगी, कन्नै एह् साफ होई गेआ कि कोई मेरी मदद निं करंग, पुलिस, रिश्तेदार मेरी मदद निं करंग, में उ'नें गी समझाई के रोकी निं सकदी। में आखिरकार समझौता करी लेआ, कन्नै सोचेआ कि में फिरी बी जिंदा रैंह्ग। मिगी इक गल्ल याद ऐ जेह्ड़ी मेरे आस्तै सब तो घिनौनी गल्लां चों इक ही। ओह् ऐ कि जिसलै में इन्नी बड्डी होई कि गड्डी चलाना सिक्खी सकां, मेरे पिता हर इतवार दपैह्री गड्डी चलाना सखाने आस्तै मिगी लेई जंदे। ओह् कठेआ हा जित्थै ओह् मिगी लेई जंदे, ओह् करन लेई जेह्ड़ा उन्हां ने मेरे कन्नै करना हुंदा हा, ओह् हा कब्रिस्तान, कन्नै ओह् उत्थै जाइयै मेरे कन्नै सहवास करदे। कन्नै जे कोई उत्थै हुंदा तां असां गी गड्डी तो निकली के ढोंग करना पौंदा, मन्नो अस कोई सचमुच कब्र तोपे करदे हन। कन्नै एह् सचमुच बहुत, बहुत, बहुत घटिया हा। ओह् रातीं ट्रक मकैनिक दे तौर पर कम्म करदे हे, कन्नै दिनें च में ज्यादातर स्कूल जंदी होंदी ही। मिगी सिर्फ छुट्टी आह्ले दिन ही उन्हां ने निपटना पौंदा हा। में सच गलानी आं, मिगी गर्मियां तो नफरत ही। में दोबारा स्कूल खु'ल्लने दा बेसब्री नाल इंतजार करदी। ओह् अक्सर सवेरे आइयै मिगी जगांदे, कन्नै मेरे ने छेड़छाड़ करदे। दरअसल मेरे पिता गी सिर्फ मेरे ने समस्या निं ही, उन्हां गी होर बहुतियां औरतां ने समस्या ही, कन्नै ऐसियां औरतां हियां जिन्हां ने उन्हां ने संबंध बनाए हे। एह् बड़ा ही दुखदाई हा। मिगी एह् गलांदे होए खुशी होए करदी ऐ कि प्रभु ने मेरे पर अनुग्रह कीता अपने पिता गी पूरी तरह ने माफ करन दा। ओह्दे च किश समय लग्गेआ, पर ओह् करन च में सफल होई। में उन्हां गी माफ कीता हा, पर में पूरी तरह ने उन्हां गी माफ निं कीता हा। कन्नै मिगी समझ आया जिसलै प्रभु ने मिगी केई सालां पैह्ले गलाया कि अपने माता-पिता गी दक्खन पूर्वी मसूरी तो, जित्थै ओह् रैंह्दे हन, सेंट लुइस लेआवा, उन्हां गी अपने घर दे कोल लेआओ, कन्नै उं'दी तां तक देखभाल करा जिसलै तक ओह् जिंदा हन। में सोचेआ, तुस जरूर मजाक करे करदे हन। पैह्ले तां में इसी फटकारेआ, में गलाया, "प्रभु, तुस मिगी एह् करन आस्तै निं गलाई सकदे, कैंह् कि दिक्खा, ओह् ऐसी तां पर हे जित्थै मिगी उन्हां गी साल च इक जां दो बारी मिलना पौंदा हा। छुट्टियां च उत्थै जाई के उन्हां गी किश पैहे देई के, कन्नै फिरी ओह्दे बारे च कदें निं सोचना पौंदा हा।" प्रभु ने गलाया, "ओह् बमार हन, बुड्ढे हन।" में गलाया, "अच्छा, उन्हां मेरे आस्तै केह् कीता हा, पता ऐ?" उन्हां ने केह् जवाब दित्ता हा? "तुस एह् जेह्ड़े साह् ले करदे ओ ना, ओह् जदों इक होए तां तुं'दे गी जीवन दित्ता हा।" ओह् मेरे आस्तै बड़ा औखा था, सचमुच बड़ा औखा था। पर तां तक प्रभु कन्नै मेरा इन्ना अनुभव होई गेआ हा कि मिगी पता होंदा हा जिसलै प्रभु मेरे ने निपटे करदे होंदे, कन्नै एह् बी पता होंदा हा कि प्रभु असांगी कदी एहो जेहा किश करन आस्तै नेईं गलांदे जे उस कन्नै असां दा भला ना होंदा। में चांह्दी आं कि तुस इसी याद रक्खा। जिसलै तुसां अपनी गवाही दस्सी, तां असांगी एह् समझने च सौखा हा कि कल्लेपन कन्नै ठुकराए जाने दी अनुभूति बहुती म्हत्तवपूर्ण ऐ। सो तुस उस तो किस तरह जित्ते, तां कि ओह् ठुकराए जान दी भावना जीवन भर तुं'दे सारे बक्खरे-बक्खरे रिश्तेआं च बनी र'वै, जेह्ड़े रिश्ते तुं'दे कन्नै जुड़े दे हन, ओह् सारे रिश्तेआं कन्नै? इक गल्ल तां पक्की ऐ जिंजर, जिसने बी बुरा बर्ताव होए करदा होए, ओह् चाहे कोई शोशत पत्नी होए, कोई साथी जेह्ड़ा वफादार ना रेहा होए, माता-पिता जिन्हां ने स्हेई तरीके ने तुं'दे ने प्रेम ना कीता होए, जां जो बी होए, उन्हां ने तुं'दे गी एह् बोध कराया हो कि उन्हां गी तुं'दी लोड़ नेईं ऐ। किश एहो जेह् लोकी बी होंदे हन जिन्हां गी गोद लित्ता जंदा ऐ, कन्नै ओह् ऐसा मसूस करदे हन कि उन्हां गी समझ नेईं औंदी कि उन्हां गी, जां फिर ज्ञान नेईं होंदा कि कैंह् उं'दे जन्म देने आह्ले मां-प्यो ने उन्हां गी रक्खेआ नेईं। कन्नै जानदे ओ, ओह् बी ऐसियां बहुतियां गल्लां मसूस करी सकदे हन प्रभु दे कन्नै रिश्ते दे बारे च। इक बधिया गल्ल एह् बी ऐ कि ओह् हर तरह दा आराम देने आह्ले प्रभु हन। कन्नै एह् दरअसल इक ऐसी अलौकिक चीज ऐ जेह्ड़ी तुं'दी समझ तो बिल्कुल परे ऐ। जिसलै तुस प्रभु ने रिश्ता बनांदे ओ, ओह् तुं'दे गी सांत्वना दिंदे हन तुं'दे जीवन च। इस आस्तै बहुत म्हत्तवपूर्ण होंदा ऐ अपने मनै दा नोआं करन। तुं'दे गी सचमुच ओह् करना चाहिदा ऐ। प्रभु तुं'दे लेई चाहे जेह्ड़ा बी करना चाह्न, तुं'दे गी बक्ख तरीके ने सोचना सिक्खना ऐ। रोमियो 12:1-2 असां गी दसदा ऐ कि प्रभु कोल असां आस्तै इक चंगी योजना ऐ। पर अस कदी उस चंगी योजना दा अनुभव नेईं करी पांग जिल्ले तक तुं'दे मनै दा पूरी तरह नोआं करन नेईं होंग प्रभु दे वचन दे द्वारा। कन्नै इस आस्तै ओह् सारी भावनावां बदली जांग जिल्ले अस वचन दा अध्ययन करना शुरू करंग। कन्नै इस सोगी प्रभु कन्नै बी समें व्यतीत करंग। अस जानदे आं, लोकी हमेशा पुछदे हन कि प्रभु ने समें व्यतीत करदे वेले असें गी केह् करना चाहिदा ऐ। इस बारे किश तय नेईं ऐ कि तुं'दे गी केह् करना ऐ। उन्हां गी समें देना म्हत्तवपूर्ण हुंदा ऐ। जे तुस कुसै कमरे च बोही के रोवो कन्नै एह् गलाओ कि "प्रभु, मिगी तुं'दी लोड़ ऐ", ओह् फिरी बी बेशकीमती हुंदा ऐ, कैंह् कि मेरे विचार ने अस उस समें द्वारा प्रभु दा सम्मान करदे हन, उं'दे ने नियमित समें द्वारा। इस तो अलावा बक्ख-बक्ख चीजां बक्ख-बक्ख समें पर होंदियां न। तुस जानदे ओ कि तुस प्रार्थना करदे ओ, पाठ करदे ओ, गांदे ओ, रोंदे ओ, सोचदे ओ, पर प्रभु ने समें बिताना म्हत्तवपूर्ण ऐ। जिसलै तुस वचन दा अध्ययन करदे ओ, कन्नै प्रभु ने समें बितांदे ओ, मासा-मासा करियै, महिमा दर महिमा, हौली-हौली ओह् सारी भावनावां गायब होई जंदियां न। जे इस वेले तुं'दा शोशन होए करदा ऐ, तां तुं'दे गी शायद इक निर्णय लैने दी लोड़ ऐ, कुसै गी माफ करन दा। मतलब, एह् जरूरी नेईं कि तुस ऐसे हालातां च रवो जित्थै तुं'दे ने शोशन ते मारपिट हुंदी होए। चंगाई दी उस प्रक्रिया च, जेह्ड़ी सचमुच इक प्रक्रिया हुंदी ऐ, उन्हां सारी गलत भावनावां तो उप्पर उट्ठने दी। अज्ज नेईं तां कल प्रभु तुं'दे गी ऐसी हालत च लेई औंग जित्थै तुं'दे गी अप्पू गी दुखी करने आह्लें गी माफ करने दी लोड़ होंगी। में जानदी आं कि तुं'दे गी एह् नामुमकिन लगदा होंग, पर सब तो म्हत्तवपूर्ण गल्ल एह् ऐ कि तुस सिर्फ ओह् करन दा फैसला लेई सकदे ओ जेह्ड़ा प्रभु तुं'दे कन्नै करन गी गलाए करदे हन। तुस इक फैसले तो शुरू करदे ओ। तुं'दे गी एह् करना ऐ कि तुस उन्हां आस्तै प्रार्थना शुरू करो जिन्हां ने तुं'दे गी दुखी कीता ऐ। तुं'दे गी उन्हां तो बदला लैन दी कोशिश निं करनी, बल्कि उन्हां गी प्रभु दे हवाले करना ऐ। पर प्रभु दे हवाले करियै एह् निं गलाना ऐ कि प्रभु तुं'दे गी सिद्धा करंग, बल्कि तुं'दे गी उं'दे उद्धार लेई कोई प्रार्थना करनी ऐ। कन्नै ओह् करना ऐ जेह्ड़ा यीशु ने क्रूस पर एह् गलाई के कीता कि "पिता, इन्हां गी माफ करा, एह् निं जानदे एह् केह् करे करदे हन।" इस आस्तै तुं'दे लेई एह् म्हत्तवपूर्ण ऐ कि तुस अपना दिल दुखाने आह्लेआं गी माफ करा। तुं'दे आस्तै एह् ज्यादा म्हत्तवपूर्ण ऐ, क्योंकि माफ ना करना तुं'दी आत्मा च जैह्र कन्नै कड़वाहट जेहा ऐ, कन्नै तुं'दे जीवन च हमेशा कड़वाहट रैंह्ग जिल्ले तक तुस उस जैह्र तो अपना पिच्छा निं छुड़ांग। जिसलै अस मेरे माता-पिता गी सेंट लुइस च लेआए रैह्न आस्तै, उं'दे आस्तै इक घर खरीदेआ जिस च असां दी लगभग सारी बचत खत्म होई गेई। उ'नें गी गड्डी लेआई के देनी पेई। उं'दी गड्डी पुरानी ही, फर्नीचर दी लोड़ ही, हर हफ्ते कुसै गी भेजना पौंदा हा उं'दा राशन भरवान लेई। जिसलै बी कुसै चीजा दी मरम्मत करानी होंदी, असां गी करानी पौंदी। उ'नें गी सारे कपड़े लेआई के दित्ते। 3 सालां बीती गेइयां, कन्नै मेरे पिता च मासा क बी फर्क निं आया। फिर ओह् उस हालत च आए जिसलै ओह् कदी-कदाए असां कन्नै छुट्टियां च गिरजे जान लगे, पर ओह् फिरी बी सप्पें साहीं जैह्रीले हे। कन्नै इक धन्नवादी दिन मेरी मां ने फोन करियै गलाया, "तुं'दे डैडी चांह्दे हन कि तुस इत्थै आओ, उ'न्हां गी तुं'दे कन्नै गल्ल करनी ऐ।" में निं जानदी उ'न्हां गी केह् होएआ ऐ, पर ओह् पिछले 3 हफ्तेआं तो रोए करदे हन। में शायद कारण जानदी आं, पर जे तुस इत्थै आंग तां चंगा होंग। डेव कन्नै में उत्थै गे, उ'न्हां मिगी दिक्खेआ कन्नै रोन लग्गे, कन्नै गलाया, "में बड़ा शर्मिंदा आं तुं'दे कन्नै जो कीता में।" कन्नै एह् बी गलाया, "में 3 सालां तो किश गलाना चांह्दा हा, पर शायद मेरे च इन्नी मर्दानगी, इन्नी हिम्मत निं ही ओह् करन दी।" उ'न्हां ने डेव गी दिक्खेआ कन्नै गलाया, "जे तुं'दी थां कोई होर हुंदा तां उ'न्नै मिगी मारी छड़ना हा। कन्नै तूं मेरे कन्नै सिर्फ चंगा ही निं कीता।" कन्नै हां, उस दिन मेरे पिता ने मसीह गी कबूल कीता। असां 10 दिनां बाद उ'न्हां गी बपतिस्मा दित्ता। आमीन। उं'दी मौत 3 सालां पैह्ले होई गेई, पर ओह् सचमुच बदली चुके हे। मेरा मतलब, ओह् बनी गे हे सचमुच इक प्यारे बजुर्ग। में असल च बिना डरे उ'न्हां गी मूंह पर प्यार करी लैनी ही। एह् नरक पर इक पलटवार हा। इन्हां सभां च प्रभु कित्थे हे? आओ, 1 मिंट दे बारे उस च गल्ल करने आं। मेरा नमें सिरे ने जन्म होया हा जिसलै में 9 सालां दी ही। असल च में चोरी छिपे किश रिश्तेदारां कन्नै गिरजे गेई। जिसलै अस दक्खनी पूर्वी मसूरी उ'न्हां ने मिलने गे हे, कन्नै मेरे पिता हमेशा बाह्र शराब पीन जंदे हे। गिरजे च शनिवार वाले राती कुसै तरह दी ब्हाली दी सेवा होए करदी ही। में आपूं निं जानदी कि कैं मिगी लग्गेआ कि मिगी मोक्ष दी लोड़ ऐ। मेरा मतलब ऐ, मेरे माता-पिता ने मिगी लूथरियन इतवार दे स्कूल भेजेआ हा, किश गुआंढियां कन्नै। मिगी प्रभु दे बारे मासक ज्ञान हा, कन्नै मेरे ख्याल च एह् सचमुच मजाकिया ऐ, पर जिस राती में गिरजे जान दी योजना बनाई, कन्नै मेरे मोक्ष पान दी योजना ही, मेरा ओही मकसद हा। में अपनी दो चचेरियां भैनां गी नाल लेआ, कन्नै गलाया, "अज्ज सारे गिरजे जान आह्ले आं।" मेरे ख्याल च उस बेल्ले बी मेरे अंदर एह् निक्का प्रचारक हा। कन्नै उस राती पादरी ने लोकां गी वेदी पर निं सद्देआ, कन्नै मिगी बड़ी निराशा होई। पर शायद मेरे च उस बेल्ले बी मासक हिम्मत ही, सो में अपनी दोवां साथियां दा हत्थ फड़ियै सामने गेई कन्नै उं'दे वल दिक्खेआ। मेरे अत्थरू बहे करदे हे। में गलाया, "तुस मेरा उद्धार करंग?" मिगी याद ऐ, उ'न्हां ने मोक्ष दी प्रार्थना कीती। उ'न्हां गी बहुता बुरा मसूस होया, क्योंकि उ'न्हां ने वेदी पर निं बुलाया हा। उ'न्हां ने असां कन्नै मोक्ष दी प्रार्थना कीती, कन्नै में सचमुच पक्के तौर पर जानी गेई कि उस पल मेरे पाप धुली गे हे। मिगी मसूस होया मन्नो इक नदी मेरे तो गुजरी ही। एह् जरूरी नेईं ऐ कि अस किश मसूस करिए, पर में कीता हा। में कुछ निं जानदी ही, में पढ़ी लिखी दी निं ही, मेरे ने कोई गल्ल करन आह्ला निं हा, कन्नै में कदी निं भुलगी, अगले दिन छुपन छपाई खेलदे होए में मासक छल कीता। में अपना सिर अपनी दादी दे चिट्टे घरे ने टकाया। जिसलै मेरी भैन भ्रा छुपने गेई, में झांकने दे प्रलोभन दा विरोध ना करी पाई, कन्नै शतान बिल्कुल एहो जेहा ही हुंदा ऐ। उन्नै इस्सै पल मिगी गलाया, "तूं अपना मोक्ष गुआई दित्ता।" में 20 दी होन तक एही मनदी रेही। में अपने पिता दे मरने दी प्रार्थना कीती, पर ओह् निं मरी। में प्रार्थना कीती कि मेरी मां उन्हां गी छड्डी दे, पर निं होया। में प्रार्थना कीती कि ओह् मिगी परेशान ना करन, पर निं होया। प्रभु ने मेरी मदद कैं निं कीती? में प्रार्थना करदी ही, में विनती करदी ही, में मासूम जेही बच्ची ही जिसदा शोशण होया। मेरे कोल इन्ने सारे सवालां दे जवाब निं हे, पर में तुं'दे गी दस्सी सकनी आं कि विश्वास द्वारा हुन में समझदी आं कि उ'यां ही जि'यां में कल राती ओह् वचन दस्सेआ हा, विश्वास द्वारा समझदे आं कि दुनिया गी कि'यां बनाया गेआ ऐ। असल च मेरे आस्तै एह् समझाना औखा हा, पर में जानदी आं कि प्रभु ने मिगी उस तों बाहर नेईं कड्ढेआ, पर मिगी उन्हां ने शक्ति दित्ती ही उसी सैह्न करने दी। मिगी याद ऐ जित्थै में इक किशोरी ही कन्नै राती बिस्तरे पर लेटदी ही, जेह्ड़ा मेरा सब तों प्यारा समें हा। जिसलै मेरे पिता हल्ले कम्मै पर हुंदे हे, तां सब शांत होने पर में बिस्तरे पर लेटी रैंह्दी ही कन्नै अपने बचकाने तरीके ने में तां बी प्रार्थना ही करदी ही। में सोचदी ही कि कुसै दिन में किश म्हान करंग। मिगी विश्वास ऐ कि प्रभु सारें च म्हानता दा बीज पांदे हन। मिगी विश्वास ऐ कि तुं'दे अंदर उस तों केई ज्यादा योग्यतावां हन जिन्नियां कि तुस कल्पना बी नेईं करी सकदे। पर शैतान कोशिश करदा ऐ असांगी थल्ले सुट्टन दी। ओह् असांगी प्रतिष्ठा कन्नै म्हत्तव घटाना चांह्दा ऐ, लोकां तो असां ने बुरा बर्ताव कराई के। पर में चांह्दी आं तुस अज्ज जानी लो कि चाहे मेरा शोशण होया कन्नै मिगी ठुकराया जाए करदा हा, कन्नै इ'यां लगदा हा मन्नो मेरी कोई मदद करने आह्ला ही नेईं ऐ, कन्नै इस सब दा कदी अंत नेईं होंग। इन्हां सारियां गल्लां च प्रभु दी इक योजना ही, कन्नै में तुं'दे गी एह् समझाई नेईं सकदी। इस आस्तै तुस मिगी गला बी नेईं। पर पर सालां तक में गलाया, बेशक मेरी इच्छा होंदी ही कि मेरा कदी शोशन निं होआ होंदा, पर प्रभु ने ब्हाल होने च मेरी मदद कीती। लगभग 3 साल पैह्लें में एह् गलाया कि काश, कदी मेरा शोशन निं होआ होंदा, तां प्रभु ने मिगी रोकी के गलाया, "एह् आखना बंद करा।" उसदे बाद में ओह्दे बारै सोचेआ तां मिगी समझ आई, मिगी पता ऐ एह् पागलपन ही लगदा ऐ, पर मिगी खुशी ऐ कि ओह् होआ हा। कारण दस्सां, कैंह् कि हून में बेहतर इंसान आं, जिन्ना में कदी होना हा। मिगी निं पता इसी कि'यां समझावां, पर में जानदी आं। हां, में जानदी आं कि प्रभु ने मेरा विस्तार कीता ऐ, कन्नै उन्हां ने उस कन्नै मेरा भला कीता ऐ, जिस कन्नै शतान बुरा करना चांह्दा हा। कन्नै में उस तो बेहतर मनुक्ख आं, जिन्नी में होना हा, जे एह् निं होआ होंदा। में शक्तिशाली आं, प्रभु गी बेहतर जानदी आं, लोकां दे दर्द गी समझदी आं, कन्नै मिगी विश्वास ऐ कि इसने मिगी इस लायक बनाया ऐ कि में तुं'दी मदद करी सकां, तुं'दे दर्द च, तुं'दी लोड़ां च, कन्नै तुं'दे गी पूरे उत्साह ने दस्सी सकां, प्रभु जिंदा हन, उन्हां गी तुं'दे ने प्रेम ऐ, उं'दी तुं'दे जीवन आस्तै चंगी योजना ऐ, कन्नै तुं'दे गी इस पर कदें शक निं करना ऐ। कदी इस पर शक निं करा कि ब्हाल होई सकदे हन। तुस कुसै ऐसे गी दिक्खा करदे हन जेह्ड़ी ब्हाल होई ऐ। आमीन। तुस सबूत दिक्खे करदे ओ कि ब्हाल होई जाई सकदा ऐ। कोई बी खाई इन्नी गैह्री निं कि प्रभु उत्थै पुज्जे गै तुं'दे गी बाह्र ना कड्ढी सकन। आमीन। ओह् तुं'दे पैर चट्टानी पर रखंग। ओह् तुं'दे गी इक प्रशंसनीय जीवन देंग। ओह् तुं'दे गी शोशन दे बदले श्रृंगार देंग, मातम दे बदले नंद दा तेल, बोझलता दी भावना दे बदले महिमा दी पोशाक देंग। ओह् तुं'दे गी धर्म दा इक रुक्ख बनांग, प्रभु दे द्वारा लगाए होए, ताकि उन्हां गी मिले, कन्नै ओह् तुं'दे गी दुगनी आशीष देंग। तुं'दे पुराने कश्टां दे बदले, चला हुन तुस प्रभु दी स्तुति करा, क्योंकि हुन ओह् तुं'दे गी दुगना देंग पुराने कश्टां दे बदले। हालेलुया। तुस जानदे ओ, जिसलै में तुं'दे गी अपनी क्हानी गलांदे सुनदी आं, कन्नै किश विवरण सुनदी हां जेह्ड़े तुस दसदे ओ, मिगी तुं'दी बचपन दी उस हालत उप्पर मता दुख होंदा ऐ। कन्नै में अज्ज दिखदी हां तुं'दे गी इक प्रभु दी म्हान औरत दे रूप इच, कन्नै ओह् चंगाई करदे होए जेह्ड़ी प्रभु ने दवाई ऐ। पर में फिर बी उन्हां सारेआं लोकां बारै सोचदी हां जेह्ड़े गलाए करदे हन, "एह् मेरे आस्तै कम्म निं करग।" में हल्ले बी उसी मुकाम उप्पर हां, मिगी निं मिलने आह्ली ऐ ओह् चंगाई जेह्ड़ी प्रभु ने जॉयस गी दित्ती ऐ। प्रभु शायद जॉयस नाल अलग प्यार करदे हन। सो तुस लोकां गी किस तरह समझागे कि होर लोकां आंगर प्रभु तुं'दा सम्मान निं करदे? ओह् असां सारेआं गी इक्को जेहा प्रेम करदे हन, बिल्कुल इक जेहा प्रेम। दिक्खा, जे तुस एह् डीवीडी दिक्खा दे करदे हन, कन्नै सोचे करदे होंगे कि जेह्ड़ा जिंजर ने हुन गलाया कि जॉयस आस्तै एह् कीता, पर मेरे आस्तै निं। मेरा मतलब, विश्वास इक कदम ऐ, इक छलांग ऐ। ध्यान देआ, में गलाना चांह्दी आं कि जे ओह् कम्म नेईं करे करदा जेह्ड़ा इस बेल्ले तुस करे करदे ओ, तां जेह्ड़ा शायद नेईं करे करदा, वरना तुस एह् निं दिक्खे करदे होंदे, तुस कैं निं विश्वास दा इक बड़ा कदम चुक्की के एह् गलांदे ओ, "सच गलां, मिगी विश्वास ऐ कि प्रभु मेरे आस्तै एह् करी सकदे हन, कन्नै में सचमुच मनदा आं कि प्रभु एह् मेरे आस्तै करंग।" में आशा करने आह्ला आं, विश्वास करने आह्ला आं, अपने जीवन च किश प्रशंसनीय होने आस्तै में एहो जेहा किश दसदी आं जेह्ड़ा तुस करी सकदे ओ। चाहे इस बेल्ले तुस एह् निं गलाई सकदे कि तुं'दे गी इस बेल्ले 100% विश्वास ऐ, तुं'दे गी प्रभु कन्नै ढोंग करन दी लोड़ नेईं ऐ। तुस अपने मासक विश्वास गी लेई जाओ प्रभु अल, कन्नै गला, "प्रभु, मिगी विश्वास ऐ कि तुस ओ, कन्नै तुं'दे गी लोकां दी परवाह ऐ। मिगी बड़ा औखा लग्गे करदा ऐ प्रेम गी समझना, विश्वास करने च मेरी मदद करा।" पर तुस इक कम्म करी सकदे ओ जिसने तुं'दे गी बहुती मदद मिलंग। ओह् ऐ कि तुस शुरू करा जोरे ने उसदा इकरार करना, जेह्ड़ा तुस हुंदे होए दिक्खना चांह्दे ओ अपने जीवन च। पर उसी प्रभु दे वचन तो सैह्मत होना चाहिदा ऐ। कन्नै तुस किश वचनां गी लेई के फिर तुं'दे गी उं'दा, जि'यां तुस भजन 27 10 दा इकरार करी सकदे ओ, चाहे मेरे माता-पिता ने मिगी ठुकराया हा, पर प्रभु मिगी स्वीकार करंग कन्नै गोद बिठांग अपनी औलाद बनाई के। हाल च ही में इक गल्ल जानी ऐ कि विज्ञान दे अनुसार असां दी बनावट किश इस तरह की ऐ कि विज्ञान ने इसी साबित कीता ऐ कि अस उस पर ज्यादा विश्वास करदे हन जेह्ड़ा अस आपूं गी गलांदे सुनदे हन, ओह्दे मुकाबले जेह्ड़ा कोई होर असां ने गलांदा ऐ। इस आस्तै में तुं'दे ने गलाई सकनी आं कि प्रभु गी तुं'दे कन्नै प्रेम ऐ। तुस शायद सोचोगे, "पर मिगी बिल्कुल एहो जेहा ही अनुभव हुंदा ऐ।" पर जे में तुस हर दिन 50 बारी जोरे ने गलाना शुरू करंग कि प्रभु मिगी प्रेम करदे हन, बहुत प्रेम करदे हन, सचमुच प्रेम करदे हन, तां याद रक्खा, थोड़े दिनां च तुस सोचना शुरू करंग, "शायद प्रभु मिगी प्रेम करदे हन।" याद रक्खा, एह् इक सिद्धांत ऐ जिसी में अपने जीवन पर लागू कीता हा, कन्नै इसदा गैह्रा रिश्ता ऐ उस चंगाई कन्नै जेह्ड़ी प्रभु मेरे जीवन च लेआए हन। इक मुक्ख विशे ऐ मेरी शिक्षावां दा, जेह्ड़ियां तुं'दे गी ओह् बोलना शुरू करना ऐ, कन्नै प्रभु ने सैह्मत होना ऐ, कैंह् बड़े सालां तक में शत्रु ने सैह्मत ही। चाहे में इक मसीही ही, कन्नै इक गिरजे जंदी ही, में ऐसियां गल्लां गलांदी ही जिन्ना में कदी किज निं करी पांग, मेरे जीवन दा हमेशा बुरा हाल ही रैंह्ग, काश मेरा शोशण ना होआ होंदा, कन्नै में आपूं पर दया करदी रैंह्दी। तुं'दे गी उस मकाम पर होना ऐ जित्थै तुस गलाई सका, "में उस बारै किज निं करी सकदी जेह्ड़ा मेरे कन्नै होआ हा।" जानदे ओ में हमेशा केह् गलांदी ही? "मेरे जीवन च चंगी शुरुआत निं होई, पर मेरी समाप्ति चंगी होने आह्ली ऐ।" कन्नै तुसें सारेआं कन्नै एह् होई सकदा ऐ। तुं'दी शुरुआत चाहे जेहो जी बी होई हो, अज्ज राती इसी बेले तुं'दे आस्तै रूपांतरण कन्नै बदलने दा समें ऐ, जित्थै तुस गलाई सकदे ओ कि में विश्वास दी ओह् छलांग लगाने आह्ला ऐ, कन्नै में विश्वास करंग जे प्रभु कुसै आस्तै बी एह् करी सकदे हन, तां ओह् मेरे वास्तै बी करी सकदे हन, पक्का। हून क्या तुस लोकां कन्नै प्रार्थना करगे तां कि ओह् कदम चुक्कने शुरू करी सकन, अपने बल उप्पर नेईं, बल्कि ईश्वर दे बल उप्पर? हां जी। मेरी प्रार्थना ऐ कि तुस समझी लो कि प्रभु तुं'दे ने प्रेम करदे हन। चाहे तुं'दे जीवन च तुं'दे ने जो बी होआ हो, चाहे तुस किन्नी गैह्राई खाई च होंग, प्रभु उत्थै थल्ले तक पुज्जंग, कन्नै तुं'दे गी बाह्र कड्ढी लैंग, कन्नै ओह् तुं'दे गी पूरा बनांग, कन्नै अपने वचन कन्नै मनै दा नोआंकरण करी सकदे हन। ओह् तुं'दी भावनावां गी चंगा करी सकदे हन। ओह् तुं'दी आर्थिक मदद करी सकदे हन, शरीर गी चंगे करी सकदे हन, स्हेई मित्तर, स्हेई समाजिक जीवन देई सकदे हन, तुं'दी मदद करी सकदे हन। ओह् करना बी चांह्दे हन। ओह् आसान निं होंग, पर ओह् बंधन तो रैह्न तो आसान ऐ। किश कम्म छेती होई जांग, केइयां गी ज्यादा समें लगंग। पर अज्ज तुं'दे गी जिस विशे पर फैसला लेना ऐ कि में विश्वास कन्नै कदम चुक्कने आह्ला आं, कन्नै में कदें बी त्याग निं करंग, शुरू करन तो पैह्लें ही तुस एह् फैसला करी लेआ कि तुस त्याग निं करंग, कैंह् कि प्रभु कदी बी तुं'दे ने निराश निं होंग। जे तुस सचमुच ईमानदार कन्नै तुस चांह्दे ओ कि अपने जीवन च एह् पूर्ण ब्हाली कन्नै चंगाई, तां में चांह्दी आं कि तुस अज्ज मेरे ने प्रार्थना च सैह्मत होवो। मिगी विश्वास ऐ कि इसने तुं'दे जीवन च इक नोई यात्रा दी शुरुआत होंग। में एह् बी गलाना चाह्ङ कि तुसां जो किश दिक्खने आह्लेआं ने मसीह गी अपना मुक्तिदाता स्वीकार निं कीता, सो उन्हां लोकां आस्तै जिन्हां ने कदी मसीह गी अपने जीवन च न्योता निं दित्ता, में पैह्ले इक प्रार्थना करने चाह्ङ, इक छोटी जेही मुक्ति दी शक्तिशाली प्रार्थना, जिसदा बुनियादी मतलब ऐ, में इक प्रार्थना करने आह्ली आं, तुस मेरे पिच्छे प्रार्थना करो। कन्नै तुस यीशु गी अपने जीवन च औन दा न्योता देंग। उसदे बाद अस प्रार्थना करंग संपूर्ण चंगाई कन्नै ब्हाली दी। तां चला मिलियै प्रार्थना करदे हन। में छोटी-छोटी लाइनां बोलगी, तुस मेरे बाद दोहराना। पिता परमेश्वर, मिगी तुं'दे ने प्रेम ऐ। यीशु, मिगी तुं'दे पर विश्वास ऐ, मिगी तुं'दी लोड़ ऐ। यीशु, मिगी विश्वास ऐ, तुस मेरे आस्तै क्रूस पर चढ़े। में जानदा कि में इक पापी आं। में अपने पापां लेई शर्मिंदा ऐ। यीशु, में हुन तुं'दे गी अपने जीवन च स्वीकार कीता ऐ। कन्नै आपूं गी तुं'दे हवाले करदा हां। इसी बेले में समर्पण करना हां, अपना जीवन तुं'दे हवाले करना हां। में जेहो जेहा हां, कबूल करो। कन्नै हुन मेरे ने कम्म करा, कन्नै मिगी जेहा चाहो बनाओ। मिगी विश्वास ऐ कि मेरे पाप माफ होई गे न, कन्नै मिगी मोक्ष मिली गेआ ऐ। में सुर्गे जाने आह्ला आं। में सफर दा नंद लैने आह्ला आं। प्रभु, में अपना जीवन तुं'दे हवाले करना हां, ताकि तुस मिगी चंगा करो। मेरी बिनती ऐ, मिगी पूर्ण ब्हाल करा, ओह् सब दोबारा दिलाओ जेह्ड़ा में गुआया। मेरी प्रार्थना ऐ कि मेरे जीवन च न्याय दिलाओ उन्हां सब गल्लां आस्तै जिन्हां ने मिगी दुखी कीता हा। जे में कुसै दा दिल दुखाया, तां मेरी प्रार्थना ऐ प्रभु कि तुस उस आस्तै क्षतिपूरक करंग, कन्नै उस गलत कम्म दे बदले उन्हां गी हर्जाना देंग। मिगी दस्सा जेह्ड़ा ऐसा किज ऐ जेह्ड़ा में करी सकदा आं उसी सुधारने आस्तै, पर में सिर्फ तुं'दे बल द्वारा ही करी सकना आं। प्रभु, मिगी एह् चंगाई चाहिदी ऐ, पर में जानदा आं कि में आपूं नेईं करी सकदा। इस आस्तै मेरी प्रार्थना ऐ कि मिगी चंगा करा, पूरी तरह ने। में तुं'दे ने कम्म करंग, हिम्मत निं हारंग, जिल्ले तक कम्म पूरा निं होंग। उस सब आस्तै धन्नवाद जेह्ड़ा तुस मेरे आस्तै कीता। उस वास्तै धन्नवाद जेह्ड़ा तुस इस बेल्ले करे करदे ओ। कन्नै धन्नवाद उस आस्तै जेह्ड़ा भविक्ख च करन आह्ले ओ। यीशु दे नां ते, आमीन। हुन मेरे ख्याल ने तुस बधे करदे ओ इक नोए जीवन पासै। जॉयस मेयर मिनिस्ट्री च अस हमेशा तुं'दी मदद लेई हाजिर हन। असां वल शिक्षा दे केई शानदार साधन हन, जिन्हां च तुं'दे गी मदद मिलंग। कताब, सीडी, डीवीडीज कन्नै तुस फोन बी करी सकदे ओ। असां दे दफ्तर च अस तुं'दे कन्नै प्रार्थना करंग, जिसलै बी तुं'दे गी मदद दी लोड़ होंग, जां समझाने च मदद करंग। जे होई सके तां तुस असां दी किश सभावां च आओ। मिगी सचमुच विश्वास ऐ कि ओह् तुं'दे आस्तै फायदेमंद होंग। असां गी तुं'दे ने प्रेम ऐ, परवाह ऐ। में इस वचन ने खत्म करना चाहंग, पर प्रभु दा धन्नवाद जो मसीह च सदा असां गी जित्त दे उत्सव च लेई फिरदा ऐ। प्रभु दी जित्त ट्राफी दे रूप च, कन्नै अपने ज्ञान दी खुशबू गी असां द्वारा हर थां फैलांदा ऐ। प्रभु तुं'दे गी चंगा करन, फिरी ओह् तुं'दे गी इस्तेमाल करंग। होर लोकां गी चंगा करन लेई प्रभु दा अनुग्रह तुं'दे पर बनेआ रहे। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मेयर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मेयर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।